देखो नरेश, तू तो जानता रहे एगो हमर छोट भाई बा लेतुआ आय ओकरा के ससुरारी से मने पैसा मिलल 10,000 रुपया मेहरारू बने ले के आई तो ओकरा से हम चुपे चोरी बकरी 10 गो कीन देनी। अच्छा। आय घर के लोग जाने ना आय बाप माताजी से मने चुपे ओकरा के हम कीन देनी कि ठीक। बकरी चराई आ मने ओकर सब मने जीवन चल वही से जीवन बकरी चले। चराई बढ़िया से रही। तू जानता रहे पूर्वक बात का आय ठीक बा। तो ओकरा के हम कह देनी जो निमन से देखिए रेखिए बकरी चोरइए आदि करिए हैं, लेकिन कहाँ रहता का करता हैं ई बात तोहरो मालूम बा कि ना? हाँ हाँ मालूम बा। कोई लेन के ना बकरी चरावे बकरी चरावे और 10 गो बकरी किन ले बानी। अगर मानता नहीं रहती करी तो बिया के 2 गो 4 गो बढ़ल हुई नु 10 गो तो 8 गो बकरिए बा। 8 गो बा तब 8 गो तो किनी ले जात ए लोग। तो 2 गो बकरी का कइलकू? अब पता ना दारू पिए के चक्कर में एगो बेच देले बड़े। दारू पियला उ अब का पता ये एगो भुला गइल होई। कि सियार खा गइल। दारू ना पियला फिर तब ना, बहुत शरीफ लइका हो। हम तो देखनी 8 गो बकरी लेके जात रहलन तो हम 8 गो नहीं बताए हम। आ 3 दिन से नहीं पता बा, पता ना सोरेहे में रहता कि कहाँ रहता। अब कहीं रहस हम तो देखनी 8 गो लेके गइलन बकरिया तैसे। कहाँ गोइल खाऊ अब है नहीं गइल हुन। यही पर गोइल खाऊ। हां चाल कर बतांगा सुनबो के ना हुआ एतियो तो आई तोर कोई आवाज सुनी तो आई। बुला दी का। हां बुलावा ना, अच्छा तोरन बात मानेला के तू हां ना चपाइया आवा तनी भेंट करे के आई बा। चलावा तनी घरवा हम छोड़ के बस गो बकरिया से 8 गो बकरी बा का भैया कहीं लगन ना तू कहाँ रोली हो? 3 दिन से नहीं पता बारी। बकरी 2 गो भुला गली सन, 4 गो लोग घेर ले गए, अब बचल बारी सन 4 गो। तो केनो दिन गुजर जाई एको का करी? अब देख 3 दोस्त दिन से लेके भूखे बानी, 3 दिन से एको दिन अइला पूछे जे भईया होई काले ला बरी होई पानी लेके बानी, पानी पानी पी के जियो तारी। 3 दिन से बकरी के घरे होई तो दाल भात तरकारी खोईती मजा से रहती तो बकरी भूलवा देली। 10 गो बकरी तोरा जी में लगैनी। बाबूजी इतना छतुआ बन रहली इतना 3 दिन कहनी है मियां जी मत हो जात रहला। आ सोतुया ओरा गइल तो फिर चलैलो। हाँ तो बकरी अब अपन 2 गो बाड़ी से 3 गो राख। अब हमारा ने 7 गो बकरी का कइली? सब खा गल। बुड़बक लइका बुड़बक के रह गइली, कहियो अनारिए रह गइल। चल तनी घर भैया बकरी अपन राख, भौजी संगे रहे हम तोहरा संगे न रहे, दिल बेकरार होता घरवा दुआर। लइका मने सोरेह में रहते हम रहते पंजाब बहुत सारी जाए, बुद्धि हम सीख गइल। पंजाब जाए। अब पंजाब जाए पता और चाचा के लइको बानू उ पंजाब रहेला, उ कमा तोरा से पंजाब में काम हुई। जाम पंजाब में वहाँ रोपनी करे के पड़ला, सोहनी करे के पड़ला, का तो ओकरे पीछे पीछे रह। आऊं के छिले के पड़ला। अरे खाना बनाएम खियाएम हमहू खाएम। तोरा कहाँ लूरा वाला खाना बना रे? नून में डाल देबे बेसी, ढेर बनाएम हम खाना। नून गोबर के चीनी डाल देबे, चीनी में के जगह पर नून डाल देबे। का हो जाई 2-4-5 दिन में सीख लेम। तू नहीं खा एगो काम कर ला, हां तो पंजाबी भेज दो ला करे। पंजाब भेज दिया कि पंजाब जाए तो नहीं सो नहीं रह जाइए ये भेंट ना हुई। काम कर ना, तू ही ले जाकर छोड़ना अब पंजाब में। बाहर गइला आइला से बुद्धि बढ़ला। हां हां ना कुछ कमाइए ना कुछ इतना तो होशियार बन जाइए ना बाहर में जाके आगे कोई कि हाँ ही पंजाब में जाए घूम के नहीं। हां ए आ तोरा ऊ छिले वाला ना भैया प्रणाम केन कइल जाला? ए भगवान अब सिखावा ना प्रणाम करके प्रणाम सिखावा। क्यों? नाम थोड़ी कोई जला। हां सलाम अलैकुम कर दिया ई केन प्रणाम कइल जाला बताई तो बा। तुम बताइए भैया, भैया मैं बड़ी अभी होशियार चले हूं। इतना उमेर भइल प्रणाम करे के कहती ना भइल। प्रणाम ना कोई अलग से नमस्ते बोल दिया ई। नमस्कार खुश रह। भैया, हमनी के वीडियो कैसन लागल कृपया बटन को लाल बटन को दबा के सब्सक्राइब करी और बेल आइकन भी दबा दी। अच्छा तो भैया देखी लगिन ये हमार वीडियो बा हमनी के तीनों भाई के। और दूसरा चीज ये बा कि रोला देखी वीडियो अगर अच्छा लगे कमेंट करी लगन और लाल बटन दबाई। और बढ़िया लगे तो सब्सक्राइब भी कर दी। धन्यवाद।